नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया स्थायी कमिटी दुजः व प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया मू राजनीतिक सल्लाहकार विष्णु रिमालं कार्यकारी नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सचिवालय बैठकय् पेश याःगु राजनीतिक प्रतिवेदनया लिसः प्रधानमन्त्री ओलीं बीगु स्पष्ट याःगु दु। रिमालं प्रचण्डं हःगु प्रस्ताव पार्टीया मजुइगु जिकिर याःगु दु। रिमालं नायः प्रचण्डं हःगु प्रस्तावयात प्रधानमन्त्री ओलीं लिसः बीगु जानकारी मंगलबार ब्यूगु खः। रिमालं धाःगु दु, प्रधानमन्त्री ओलीं लिसः हइगु वा प्रस्ताव पेश याइगु खँ नायःया रूपं हयेगु खः नि। थःपिनिगु ज्या धइगु पार्टी विग्रह हयेगु मजूगुलिं पार्टी दुने हइगु खँत विधिसम्मत रूपं वये मालीगु रिमालं बः ब्यूगु दुसा प्रचण्डं हःगु प्रस्ताव विधिसम्मत मजूगु रिमालया धापू दु। नेतापिन्सं थःपिनि हे पासापिन्त द्वपं ब्यूसां नं पुष्टि जुइगु कथं हयेमाःगु रिमालया धापू दु। नेता रिमालं धाःगु दु, सुनां सुयात कारवाही यायेगु धइगु खँ कन्हय् कंसया खँ खः। जिमिसं ल्याःया हिसाबं एकता यानागु मखुनि। पार्टीया कःघाना यंकेगु खःसा नेतापिं नं जिम्मेवार जुयाः न्ह्यःने वनेमाःगु रिमालया धापू दु। व वर्तमान सरकार छुं नं हालतय् क्वमदलीगु विश्वास बीसें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं गुलि नं धया वयाच्वंगु खँ खः, व फुक्कं सत्य खः, व सरकार गुगुं नं हालतय् क्वदली मखु धकाः धाःगु दु। येँ महानगरपालिकाया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया झ्वाता तयेगु उपयुक्त थाय् उपलब्ध जूसा अन महानगरपालिकापाखें भव्य झ्वाता तयेगु बचं बियादीगु दु। येँ पुलांगु रत्नपार्कया नां हिलाः शंखधर पार्क तःगु व अन शंखधर साख्वाःया झ्वाता तःगु बारे वयाच्वंगु टीका टिप्पणीयात लक्षित यानाः वय्कलं थथे धयादीगु खः। 18 क्वःगु राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः दिवसया झ्वलय् म्हिगः येँया लखुतिथि नेपाल संवत् 1141 न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया ग्वसालय् शंखधर दिवस व नेपाल संवत् आन्दोलनया प्रणेता पद्मरत्न तुलाधरया लुमन्ति बिचाः मुँज्या ज्याझ्वःयात सम्बोधन यासें वय्कलं थथे धयादीगु खः। ज्याझ्वलय् न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनं शंखधरयात राष्ट्रिय विभूति, नेपाल संवत्‌यात राष्ट्रिय संवत्‌या मान्यता बीवं झीगु आजु पूमवनीगु धासें वय्कलं राज्य व झी जनतां न्हिया न्हिथं थःगु दैनिक व्यवहारय् संवत् छ्यले माःगुलिं बः बियादीगु खः। अथे वय्कलं न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति वइगु दिनय् दँय् न्यंकं हनाच्वंगु न्हूदँ समारोह समितियात कःघानाः न्ह्याः वनेगु व न्हूदँया ज्याझ्वःत दच्छि यंक थीथी ज्याझ्वः याना हनेगु जानकारी नं बियादिल। अथे ज्याझ्वलय् नागरिक आन्दोलनया न्ह्यलुवा श्याम श्रेष्ठ पद्मरत्न तुलाधरयात राष्ट्रिय विभूति घोषणा यायेमाःगु माग यानादिल। ललितपुर चेम्बर अफ कमर्स व नेपाल मेडिसिटी अस्पताल दथुइ स्वास्थ्य सेवा सम्बन्धी सम्झौता जूगु दु। ललितपुर चेम्बर अफ कमर्सया नायः पुष्प शाक्य व मेडिसिटी अस्पतालया महाप्रबन्धक विजय रिमालं स्वास्थ्य सेवा सम्बन्धी सम्झौता पट्टि सोमबार ल्हाःचिं तयादीगु खः। थ्व सम्झौता पट्टि आः नखुइ च्वंगु मेडिसिटी अस्पतालया सेवालिसें अस्पताल ललितपुर चेम्बर अफ कमर्सया व्यवसायी व कर्मचारीतय्त सहुलियत तःधं काये दइगु जूगु दु। ललितपुर चेम्बरया नायः शाक्यं नेपाल मेडिसिटी अस्पताल अन्तर्राष्ट्रिय स्तरीय उपचार सेवा बियाच्वंगुलिं अस्पताल व चेम्बर दथुइ सम्झौता यानागु धयादिल। अस्पतालया महाप्रबन्धक रिमालं अन्तर्राष्ट्रिय मान्यता कयातःगु अस्पतालं स्थानीय स्तरय् सेवा बीत तत्पर जूगु धयादिल। तारकेश्वर नगरपालिका वडा ल्याः 6 पुचलय् च्वंगु नारायणद्यःया मूर्ति खुया यंकूगु दु। तारकेश्वर नगरपालिकाया नारायणद्यःया पुलांगु मूर्ति चान्हय् खुया यंकूगु स्थानीयपिन्सं धाःगु दुसा देगःया प्राचीन महत्वं जाःगु मूर्ति खुया यंकूपिनिगु मालेज्या जुयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। नगरपालिकाया धर्मस्थली दुगु नारायणद्यःया देगः पुलांगु व सांस्कृतिक महत्वं जाःगु धार्मिक सम्पदाया रूपं नालातःगु दु। लिपांगु 24 घौ दुने 1790 कोरोना संक्रमित थप जूगु दु। आःतक संक्रमितया संख्या नं 2,24,068 थ्यंगु दु। मंगलबार थप 1790 संक्रमण पुष्टि जूगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं जानकारी ब्यूगु खःसा 10,843 नमुना परीक्षण याःगु इलय् 1790 संक्रमण खनेदुगु खः। अथे 24 घौ दुने 2791 लंगु व डिस्चार्ज जूगु धाःगु दु। 2,04,858 थ्यंगु दुसा आःतक नेपालय् 17,859 सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् दु। अथे 627 क्वारेन्टिनय् दुगु मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दुसा 24 घौ दुने थप 24 संक्रमित सी धुंकूगु जानकारी ब्यूगु दुसा कोरोना सीपिनिगु ल्याः नं 1361 थ्यंगु दु। नेपाःया सपना रोका मगर विश्वया हे प्रभावशाली 100 म्ह मिसातय्गु थलखय् लाःगु दु। बेलायती समाचार संस्था बीबीसी सन् 2020 या प्रभावशाली 100 म्ह मिसातय्गु थलखय् नेपाःया सपना रोका मगरयात नं दुथ्याकूगु खः। 18 दँया सपना रोका मगर पशुपति आर्यघाटय् बेवारिसया सीम्हया अन्तिम संस्कार याना वयाच्वनादीगु दु। म्याग्दी छेँय् जूम्ह सपना बस्नेत येँ झाःगु खःसा थन वये धुंकाः वय्कलं बेवारिसया सीम्ह वयाच्वंगु खँलिसें थ्वया ज्या पलाः तयादीगु खः। अलपत्र जुयाच्वंगु सीम्हया व्यवस्थापन यायेत थःया सन्तुष्टि जूगु वय्कलं धयादिल। पासापिनिगु संगतं यानाः थःम्हं नं सडकया जिन्दगी भोगे यानागु धासें वय्कलं आः धाःसा थःगु ज्या थः यायेत म्हसीका ब्यूगु धयादिल। बीबीसी समाजया योगदान ब्यूपिं प्रेरक उदाहरणीय ज्या यानाच्वंपिं मिसापिनिगु थलखय् वय्कःयात नं तःगु खः। अफगानिस्तानय् वंगु इलय् 14 दँ न्ह्यःनिसें जारी युद्धया झ्वलय् न्हिथं न्याम्ह मस्त सीगु सार्वजनिक जूगु दुसा संयुक्त राष्ट्र संघं आः नकतिनि सार्वजनिक याःगु छगू प्रतिवेदन कथं सन् 2005 निसें 2019 तक अफगानिस्तानय् गृहयुद्धय् 26,000 मस्त सी धुंकूगु उल्लेख दु। राष्ट्र संघया मुख्यालय जूगु छगू ज्याझ्वलय् सहभागी राष्ट्रं अफगान युद्धया कारण प्रभावित मस्त शिक्षा, स्वास्थ्य व स्वरोजगारया निंतिं ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता तक प्वंकादीगु दु। अफगानिस्तानय् शान्ति वार्ता व अमेरिकी सेना छेँ लिहां वनेगु विषय संगतिविधि अलमल्ल जूगु घटनात अप्वयाच्वंगु दु। सेभ दि चिल्ड्रेन्स कथं जारी युद्धया कारण मस्तया निंतिं विश्वया असुरक्षित 11 राष्ट्र मध्ये अफगानिस्तान नं छगू खः। नकतिनि सार्वजनिक जूगु छगू प्रतिवेदनया कथं युद्धया कारण अप्वः ज्यान गुबे याःपिं मस्त अफगानिस्तानय् हे जूगु दु। भारत सरकारं थप 43 मोबाइल एप प्रतिबन्ध तःगु दु। प्रतिबन्ध तःगु एप चिनियाँ कम्पनीया हे जूगु धाःगु दुसा इलेक्ट्रोनिक तथा आइसिटी मन्त्रालयया कथं उगु एप्सत प्रतिबन्ध तःगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बेबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।